अउ उहें रायगढ़ के एक व्यक्ति अपन पत्नी के होत हुए दूसर बिहाव करत रहिस। परिवार न्यायालय के हस्तक्षेप के बाद बिहाव ला रोके गइस। बिहाव के पूरा तैयारी घला हो गे रहिस। देखव ये रिपोर्ट। रायगढ़ के रहइया वृंदा वंशा के बिहाव 2015 म उड़ीसा के पुष्पा ले होए रहिस। बिहाव के बाद दूनों के बीच अनबन होए के कारण मामला न्यायालय म चलिस, जेमा संग रहे के समझौता होए रहिस। कुछ बछर संग म रहे के बाद वृंदा वंशा अपन पत्नी ला घर ले निकाल दिस अउ दूसर महिला ले बिहाव करे के निमंत्रण पत्र बांट के अउ घर म मेहमान बुला के बटमुल आश्रम बनोरा म 1 मई 2019 के बिहाव के तियारी पूरा कर लिस। एही बीच ओकर पहिली पत्नी पुष्पा ला एकर जानकारी मिलत ही ओहा एकर शिकायत करिस। परिवार न्यायालय के विद्वान न्यायाधीश जयदीप निमोडकर द्वारा आवेदिका के अधिवक्ता द्वारा प्रस्तुत तर्क अउ दस्तावेज के गंभीरता ला देखत हुए आवेदिका द्वारा प्रस्तुत दावा ला तुरंते पंजीयन करके हमदस्त नोटिस के तामीली स्पेशल मजकूरी के माध्यम ले करिस अउ प्रकरण सुनवाई अनावेदक के उपस्थिति बर रखे गइस। वृंदा वंशा अउ ओखर होए वाला दूसर पत्नी के परिजन 22 जून तक बिहाव नइ करबो कहे हे। रायगढ़ ले संतोष पुरुषवानी के रिपोर्ट।